अगर जीत चाहिए तो फिर एक निश्चय चाहिए, एक नीतीश चाहिए। ये हम नहीं की कहत भैया। नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया, ये बात बिहार के पटना में लगल पोस्टर कह रहल बाटे। दरअसल मामला कुछ ऐसन बाटे कि जोन ई इंडिया गठबंधन बनल बा ओकर आज दिल्ली में बैठक बा। और ये बैठक से पहले बिहार के पटना में बड़ा बड़ा पोस्टर लगल बाटे, जेमे नीतीश कुमार के पीएम के रूप में बतावल जा रहल बा। और एकरे माध्यम से जेडीयू शक्ति प्रदर्शन भी कर रहल बाटे। ये पोस्टर पर लिखल बाटे कि अगर जीत चाही तो फिर एगो निश्चय चाही और एगो ही नीतीश चाही। यानी कि सीधा सीधा निशाना साधल जा रहल बाटे पीएम पद के वो दावेदारी पर। अब भैया, जना तरीका से नीतीश कुमार एक गठबंधन का नींव रखना, जगह जगह पे जाके तमाम बड़ा नेतन से मुलाकात कईना, ओकरे बाद इंडिया गठबंधन बनल। वही का आज ई चौथी बैठक बाटे। इससे पहले 3 गो बैठक हो चुकल बा और ई चौथी बैठक तब बाटे जब ई 5 राज्यन में जौन विधानसभा चुनाव भइला ओकरे बाद पहला बैठक हुई। इससे पहले 10 तारीख का डेट रखल गई रहे, लेकिन वो बैठक में तमाम बड़ा नाम ममता बनर्जी, अखिलेश यादव और खुद नीतीश कुमार तक वो बैठक में शामिल होखले से मना कर दिले रहे लोग। खैर, वो लोग अपन निजी कारण बतौले रहे, लेकिन ओकरे बाद वो बैठक भी रद्द कर दिहल गई और ओकरे बाद आज दिल्ली में बैठक रखल गई बाटे। लेकिन उससे पहले ही पोस्टर वार शुरू हो गई बाटे। पोस्टर के माध्यम से शक्ति प्रदर्शन कहल जाओ या फिर वो दबाव वाली राजनीति कहल जाओ, वो शुरू हो गई बाटे। नीतीश कुमार पहले से ही ये बात के कहत आवत माना कि भैया हर एक सीट पर पहले से ही प्लान तैयार करे के पड़ी अगर बीजेपी के हरावे के बाटे तो। और नीतीश कुमार के बारे में उस समय भी खबर आई रहे जब मुंबई में बैठक रखल गई, जहां तीसरी बैठक रहे, जहां पे एक गठबंधन का नामकरण भय। उस समय भी खबर आई कि नीतीश कुमार नाम के लेके नाराज बना और जौना तरीका से इनका किनारा कसल जा रहा बा उसे भी नाराज बना। खैर, नीतीश कुमार खुल के पर आज ले ना कुछ कहना, लेकिन जौना तरीका से जेडीयू इस शक्ति प्रदर्शन कर रहल बाटे, ठीक ठीक एकदम ई गठबंधन के अंदर इस संदेश दिया जा रहल बा कि नीतीश कुमार का महत्व का बा। अब देखिए कि होई कि आज के बैठक में का सीट बंटवारा पर बात हुई, ऊपर बात बन पाई। काहे कि मध्य प्रदेश के विधानसभा चुनाव में जौना तरीका से समाजवादी पार्टी से उस सीट बंटवारा के लेके आपस में ही पूरा ही गठबंधन बिगड़ गए। अब ओकरे बाद लोकसभा का बारी बा, यानी कि फाइनल मुकाबला का बारी बा। तो उत्तर प्रदेश में समाजवादी पार्टी, बिहार में जेडीयू और आरजेडी यानी कि वो महागठबंधन जोन बा, उजा सीट बंटवारा का बात कैसे बनी, उधर ममता बनर्जी भी वो बात का जिक्र कर चुकल बाली। तो ये देखे के हुई कि ये बैठक के बाद का कुछ निकल के सामने आवेला। लेकिन उससे पहले जेडीयू तो अपन शक्ति प्रदर्शन कर ही रहल बाटे।